वीतिरस्मान्नक्त विश्वतः अदौ यैषदिस्तवारे अस्मन्निदेहितं शम्भवे नमः नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः नमो हिरण्यबाहवे सेनान्ये दिशाञ्चपतये नमो नमः वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमः सस्मिञ्जराय विषिमदेवदेनां पतये नमो नमः बब्लजाय विद्यादिनेन्नानां पतये नमो नमः हरिकेशाय उपवेदिने पुष्टानां पतये नमो नमः भवस्य हेत्ये जगदां पतये नमो नमः रुद्राय तदाविने क्षेत्राणां पतये नमो नमः सूताय हञ्जाय वनानां पतये नमो नमः रोहिताय स्तपतये वृक्षाणां पतये नमो नमः मन्त्रिणे वाणिजाय कक्षाणां पतये नमो नमः भुवन्तये वारिवस्पृताय औषधीनां पतये नमो नमः उच्चैर्घोषाय ग्रन्थयते पत्नीनां पतये नमो नमः कृत्स्नवीताय धावते सत्त्वनां पतये नमः नमः सहमानाय निव्यादिना व्यादिनीनां पतये नमो नमः